पूछ लेना गृह मंत्री साहब, पूछ लेना नरेंद्र भाई मोदी जी से, अमित शाह जी से पूछ लेना। कारगिल की फाइट किया है मैंने, कारगिल का फाइटर हूं मैं, 8 साल से फिर रहा हूं भाई, ठीक है। आतंकवादी ठोके हैं मैंने कश्मीर में। छत्तीसगढ़ म तोमर बंधु मन के केस ह अब एक नवा अलग मोड़ ले ले हे। आप मन ल याद होही कि तारीख रहिस हे 9 नवंबर, जब छत्तीसगढ़ म तोमर बंधु लाए गे रहिस हे, तोमर बंधु के बड़े भाई वीरेंद्र तोमर ला, और जुलूस निकाले गे रहिस हे। ओकर बादे ये विवाद ह अउ ज्यादा गरमा गिस। ओकर बाद जो करणी सेना के राष्ट्रीय अध्यक्ष हवे डॉक्टर राज शेखावत, ओ अपन लाइव म आए रहिस हे और कहे रहिस हे कि बहुत जल्द हमन छत्तीसगढ़ आने वाला हन और छत्तीसगढ़ आबो और रायपुर पुलिस ला जवाब मांगबो। एकर बाद माहौल अउ ज्यादा गरमा गे रहिस हे। त अब अंततः एकर ऊपर म जो छत्तीसगढ़ के गृह मंत्री विजय शर्मा हइस, वो का कहत हावे, ओकर बात ला सुन लेवव। वो सीधा सीधा कहत हावे, कोनो भी अपराधी ह कोनो न कोनो समाज ले या कोनो न कोनो संगठन ले जुड़े रथे, लेकिन ये सब बात ले परे अपराधी ला ओकर कर्म के सजा जरूर दे जाही। त एकर ऊपर दोबारा डॉक्टर राज शेखावत का कहत हे, एहू बात ला आप मन सुन लेवव। जवाब तो मिलेगा, कमजोर नहीं है करणी सेना। पूछ लेना गृह मंत्री साहब, पूछ लेना नरेंद्र भाई मोदी जी से, अमित शाह जी से पूछ लेना कि राज शेखावत कौन है। अरे पूछ लेना, गुजरात में रहता हूँ, गुजरात में, ठीक है, सालों से यहीं रहता हूँ, यहीं जन्मा हूँ, यहीं बड़ा हूँ, यहीं से मैं आर्मी में जाके आया हूँ साहब। कारगिल की फाइट किया है मैंने, कारगिल का फाइटर हूँ मैं, 8 साल से फिर रहा हूँ भाई, ठीक है। आतंकवादी ठोके हैं मैंने कश्मीर में। मैं कोई आलू चलो आदमी नहीं हूँ, लेकिन स्वाभिमान की बात आती है तो संघर्ष में मैं किसी के बाप को नहीं काटता हूँ। वहां देश की सुरक्षा के सवाल है, मैंने आतंकवादी ठोक दिए। देश के लिए जान हाजिर है और स्वाभिमान के लिए भी जान हाजिर है। इसलिए आप ये जो घृणित कार्य है तुरंत बंद करें। तो सीधा सीधा छत्तीसगढ़ गृह मंत्री विजय शर्मा ला चैलेंज करत हावे। आप मन बता देथन कि जो माहौल रहिस हे, जो पूरा सिलसिला हावे, रुके के नाम नहीं लेथे। हर दिन कहानी में अलग-अलग नवा-नवा मोड़ निकलत हे। बाकी पूरा कंट्रोवर्सी में, पूरा घटना में आप मन का राय हे, आप बता सकत हा कमेंट बॉक्स में।